जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गाँव के रंग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज जाथन हमर भांची के लगिन धराए बर। तो लगिन धराए बर जाबे, चार पाँच झन के रहिथे, तो बड़ समस्या रहिथे संगवारी हो। तो चलो फिर आप मन देखाथन का का समस्या आथे, कैसे नियम बनाथे, कैसे लगिन धराथे, कैसे का का होथे, कब आबो कब जाबो, ओकर बारे में सब चर्चा थे संगवारी। तो सियान मन के गोठ बात ला चलो सुनथन। तो संगवारी हो, जे गांव में आना रहिस, ओ गांव में आ गेन, ओकर डेहरी में पहुंच गेन। चलो फिर महाराज भी आ गे, तो बातचीत सुनथन का होथे। एक हाथ काम नहीं पड़ गया, कितना समस्या। बने तो इससे तो बने तो इससे तो। क्या है, चौथे समधिन भेंट पर आबे तो नहीं पूछ सकत, मन समधिन भेंट मत आबे गा, चुपचाप भरा जाबे, लेहे नहीं। मोर गड़बड़ात ही, मैं व्यवस्था नहीं कर पाऊँ, ऐसे कैसे? और नहीं, आगू पीछू ये करना है। जेकर पूछ जाथे, जरूर समधिन भेंट साथे साथ नहीं पड़ी, ये नहीं। साथ नहीं पड़ी, कई शुभ काम गए, समधिन भेंट में ना चला तो ऐसे टका आदमी से ना ज्यादा आथे, बात वही है कि गाँव अरे घर देखे ले जाबो, गाँव देखे जाबो, हाँ, ऐसे। तो घर सब भीड़ हो जाथे गा। भीड़ हो जाथे। बात वही है। आदमी रहिथे ना, पूर्ति है, कटर थे, अपन जगह है, अरे, अपन अरे, सब बन जाथे। दो में तो दोनों लाके चौथी से संघर्ष सके लेवे के साथ कर दे। हाँ, मन बरात आदमी का तेकर बन के ना, बरात पर घावन की चौथिया पर घावन तेकर बन के। नहीं, 12 तारीख को है, 11। नहीं, 11 की चाहिए ना, वो हाँ, 12। 11, 11। 12 को अगर घर नहीं जावे, 12। हाँ, हाँ। सेम सेम होई, आप मन के, हमर मन के, मतलब, लड़की लड़का करत हन का? नहीं, एकदम सबे झन मस्त है, वही। काबर कारोबार सब कुछ जोगाथे। जोगे बर सबो जोगाथे, आपो बनाथे, हमरो मन के बनाथे। ये चीज हमारा इसमें, चलो, चलो। हमें तो 11, 12 में, ये जब हमने करा था। वो तो 9, 10, 11, 12, 13 तक के लगन है कहा। देव पंचांग में 12 तक के नहीं मरा, और बाबूलाल में 13 तक के। नहीं, उधर ही 11, 12 ठीक है। बना दी जब अपन एक तरफा में करत थे, पर अपने में ऐसी मत आवे। मत आवे। हाँ। तो संगवारी हो, मेहमान बन के आए हे, तो हमर खातिरदारी में घर वाले मन ह नाश्ता पानी चाय देवत हेवय, और मैं तो झोंक डरे हव, झोंक के बैठ गे हव। अउ ओती महाराज ह पूरा लिखत संगवारी हो, कौन ला कब जाना है, कब आना है, कौन दिन बनही, का बनही। और चलो फिर सुना अउ का का होथे चर्चा। 3 घंटा सहा देगा। और बल्कि वो अरे, वहाँ पे तो जहाँ बारात में डीजे उजे हो गया, तो रात कन बजाबो कि ना, हम जाम के टाइम करते हैं। दूसरा में आजकल तो इसमें पूछा जाए नहीं, हाँ। जैसे गेम वो जावे नहीं गया, अपना के जमाना। बरतिया मन नाचे गावे स्थान पर। हाँ, जानबूझ के लाइट वाइट डेकोरेशन लगे, ठीक है। हाँ। लाइट लगे, खाए भाई। हाँ, बहुत महंगा जो के गरबा बाजा, उनका बढ़िया बाजा लगा देते हैं। हाँ, सबे झन के बनी हुई थी, सबे झन के माटी से मारे हैं। पर ओकर सगाई हो गई तो छोटे लाल जी के। ये सही बोले। आप लोग भी बता दें। हमन समय बोले, हमारा लक्ष्मी पूजा, हमन पूरे समय पूरे कामना निष्ठा में सगाई हो गई, चाहे फिर माटी एक दिन बच रहा है, चाहे फिर माटी नहीं हो रहा है। ऐसे ही क्या, हम लोग बोले। ठीक है। नहीं, नहीं, आखिर लगिन धरा जाबे, तेकर ले सगाई हो जा। 10 दिन, 12 दिन जो भी लगे, बना। हाँ? हाँ, बस, बस। नहीं, नहीं, नोनी के नाम बताए, जो भट्टी बरात ही ना? नहीं, नहीं, नहीं। लड़का के नाम बताए ना पहले। भिलौरी, भिलौरी वाले बताए ना। ठीक है, बता देंगे, ठीक है। लड़की वाले। भिलौरी से बारात जाही तेकर। अच्छा, लड़की का नाम है? आरती। लड़की का नाम? गोत्र का है? करपा। करपा? हाँ। तोर भट्टी है? हाँ। जिला में नहीं करा मत। ईश्वर गाँव, ईश्वर विधायक के गाँव से लगे हुए हैं। आरा पारा। शक्ति घाट बिरनपुर वाला। 11 वाले में, हाँ। 11 को। हाँ, वहाँ बारात जाना। लड़का के एकर में 11 बारात जाही, 12 के मन जाही का, एकर नहीं, बारात खुद आई है, 11 जाने में। हाँ, हाँ, 11 के जाही। 11 जाही तो भट्टी। हाँ, 11 जाही, तो 12 को नहीं है। हाँ। 9, 10, 11 जाही। ये 12 महीने। 3 महीने लगे, 9, 10, 12। लड़की के एक दिन बाद में तय होही, तभे तो बनही गा। 12 वाले का। लड़की वाला है। तो मंगलवार पड़ही तो दिन ये नहीं कर पाही ना। वही तो सोमवार के चिमाटी पड़ही। एक दिन ये कोई भी। एक साथ ला लेकिन हमर बना के देखने का। से में दे, लड़का के का है 9, 10 और 11 चल रहा है। तो लड़की के ना 9, 10 और सीधा 12। बीच एक ठो गैप रही ना, 11 तारीख के हमन बारात जाबो ना, तो दिन गैप रही। इसी टाइप में नहीं तो लड़की लड़का के। 10 तारीख के करके ही सब वही। 10 के मंगलवार पड़ही ना। 10 के मंगल, तेल का नाम का है? ये सर जी, माटी लेके दिन कोड़ी। माटी लेके दिन कोड़ नहीं का? गुरुवार 12 पड़ही। 12 के बारात जाही तो तुम्हारा हमर विदा नहीं करू के। तो संगवारी हो, फाइनली लगिन पतरी बन गे हरे, लगिन पतरी। आप मन के हो गए ना? हो गए हमर बाबू। हाँ? हाँ।